खबर म आगू बाढ़बो अउ बात करबो जांजगीर चांपा जिला के। वैश्विक महामारी के बीच जिला हॉस्पिटल म साफ सफाई अउ अन्य व्यवस्था पूरा तरह से ठप पड़ चुके हे। एक कति सरकार साफ सफाई अउ सोशल डिस्टेंसिंग ल लेके जागरूक करत हे, तो उहें दूसर कति एक ही दिन म जम्मो कर्मचारी मन के हड़ताल म होए ले जिला हॉस्पिटल के व्यवस्था अस्त व्यस्त नजर आवत हे। अस्पताल परिसर अउ वार्ड मन म न झाड़ू लगे हे, न कचरा उठे हे। अस्पताल के जम्मो कचरा डिब्बा ह कचरा ले भर गे हे, जेमा ले अब कचरा ह बाहिर निकले ला धर लिए हे। एकर से अस्पताल म बदबू फैले लगे हे, जेकर ले कोरोना ला निमंत्रण मिल सकत हे। बता दन के जिला चिकित्सालय जांजगीर म बुंदेला सिक्योरिटी कंस्ट्रक्शन प्राइवेट लिमिटेड बिलासपुर के द्वारा सुरक्षा कर्मचारी अउ साफ सफाई म कुल 23 कर्मचारी ड्यूटी म तैनात करे गए हवय। उहें, कर्मचारी मन ल बीते 10 महीना ले काम कराए जाथे, जेमन के वेतन ओमन ल प्रति माह 6000 के दर से दिए जाथे। उहें, एमन के वास्तविक वेतन के बात करिन त जिला चिकित्सालय कति ले 8400 निर्धारित करे गए हे, जबकि सफाई कर्मचारी अउ सुरक्षा कर्मचारी मन ल निर्धारित वेतन नइ दिए जावत हे। उहें, ईपीएफ अउ ईएसआईसी के तहत 2400 के प्रति माह कटौती होना रहिस, लेकिन ये सुविधा ले कर्मचारी बीते 10 माह से वंचित हो चुके हे, जेकर वजह ले सफाई कर्मचारी मन म खासा नाराजगी हे। जांजगीर चांपा जिला चिकित्सालय बुंदेला सिक्योरिटी कंस्ट्रक्शन प्राइवेट लिमिटेड ठेकेदार कति ले ड्यूटी म तैनात सुरक्षाकर्मी अउ सफाई कर्मचारी मन ल कम वेतन दर म भुगतान करे जावत हे। यहाँ 10 महीना हो गए काम करत, अभी तक से पीएफ ईएसआईसी के पैसा जमा ही नहीं होए। हर महीना 2400 रुपये डलवाहा बोले रहिसे और डलवाबे नहीं करे। और ठेकेदार यहाँ आते नहीं, यहाँ ला फोन तलक नहीं उठाते। सुपरवाइजर मन हमन नहीं जानन बोलत हे। काम बुता तो कुछ करते, काम बुता ला कल से बंद करेन कि दो पूरा सब साफ सफाई में पूरा परसे हो गए कि दो। और ना हमन के मांग है वही हवय कि हमन ला पीएफ ईएसआईसी के पैसा पूरा मिलना चाहिए और हमन के पेमेंट पिछले महीना के होए नहीं है, उहू ल देना चाहिए। अभी नया ठेका होने वाला है, ठेकेदार भागे के विचार में है कि दवा, है ना। सुपरवाइजर मन सुनत नहीं, यहाँ उल्टा धमकी देथे, नया वर्कर ले यहाँ जैसे कर दहा, वैसे कर दहा, काय करिहा मोर कर लेवा कथे, जिहाँ जाने तिहाँ चल देवा कथे। मतलब 10 महीना हो गए यहाँ काम करत, ना तो हमन के सही ढंग से तनख्वाह होवय, और पीएफ के जो भी हमन के जो कटे वाला जो बोलत रहिसे, वो कटे भी नहीं है हमन के कुछ भी, मतलब हमन के मांग पूरा नहीं हो पात है यहाँ। जो ढंग से हमन के ना तो तनख्वाह भी हो पाए, जब भी हमन ये करथन, का कहथे, यहाँ पे धरना धरथन, जब भी हमन के तनख्वाह होथे, बाकी ऐसे नहीं हो पावे हमन के तनख्वाह। यदि आप मन के मांग ल दरकिनार कर दिए जाही, तब आगे आप मन का कार्रवाई करना चाहिए? जो भी हमन के बन पड़ही, जो भी करे तैयार हन हमन। चार्ज में लेते ही ये बात मोर सामने आइस, तो मैं कलेक्टर महोदय से निरंतरता, जब तक कि हमन नया टेंडर नहीं करबो, तब तक के लिए मतलब बुंदेला फर्म ला निरंतर किए जाए। इस बात का जो कागज है और आदेश है, एला भेजे हैं फर्म ला, और टेंडर की प्रक्रियाधीन है, पेपर में आ गए हैं, और टेंडर प्रक्रिया जैसे ही चालू हो जाएगा तो नए फर्म से नियमित सफाई के व्यवस्था करे जाही। जब तक अभी एमन गड़बड़ करत हे, तब तक जीवनदीप समिति के जो हमारे कर्मचारी है, तेकर मन से जो सफाई कर्मचारी है, ओकर से कर्मचारी मन जब ले ड्यूटी म कार्यरत हे, तब ले लेके पाछू 10 महीना हो गए हे, लेकिन अभी तक ओमन ला पूरा पेमेंट नइ मिले हे अउ न ही पूरा भुगतान हो पाए हे। कर्मचारी मन के द्वारा कई बार हड़ताल भी करे जा चुके हे, ओकर बावजूद भी ओमन के मांग ला दरकिनार करे जावत हे। गुरुवार ले 12 स्वीपर, 11 सिक्योरिटी गार्ड हड़ताल म हे। जम्मो सुरक्षा कर्मी अउ सफाई कर्मी के हड़ताल म होए ले जिला हॉस्पिटल के हाल बेहाल हे। उहें, अस्पताल के स्वास्थ्य सुविधा चरमरा गे हे। जिला अस्पताल म कर्मचारी मन के हड़ताल खातिर वार्ड मन म कचरा के ढेर लगे रहिस। जांजगीर ले ब्यूरो प्रमुख राधा कृष्ण गोपाल के रिपोर्ट।